एकीर बोजा एक पाडन सहायम करो। हनु तम क्रीस्तुर हकमेन नव सकोचो। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण गलतीर उतरम 6मो हस्सो 2-3 हारी मा छ जको देवेर वातेउने आवचो ध्यान करलेन जारे छा। आंगे 2मो हारीन वांचला। एकीर बोजा एक पाडन सहायम करो। हनु तम क्रीस्तुर हकमेन नव सकोचो। ये वातेउन फरन वांचुचु, आवचो सांभळो। एकीर बोजा एक पाडन सहायम करो। हनु तम क्रीस्तुर हकमेन नव सकोचो। प्रेमेर भाईबंदो, गलतीर उतरम 6मो हस्से मा पवित्र आत्मार वडिती पवित्र वजको ठासेर खबरेन पौलु अत मालम करो छे। पौलुर बोधा मा ई खबर आचो दिकारो छे। विश्वासमेर वडिती रक्षणा पायजको पवित्र विश्वासुल उंदेर आत्मार जीवने मा देवेर कृपार उंपर आधार पडन पवित्र वेन बंचु करनो। हनु बंचना जो विश्वासमेर वडिती रक्षणा पायजेर पछे धर्मशास्त्रमेर नई बंचनो कन कुंतेरो खातर पडेरो देवेर कृपा हेटेती तबजारो वच कन पौलु केरो छे। देवेर संगमे मा छ जको पवित्र एकीर बोजान एक पाडन सहायम करनो, एकीर कोसलेर वासु एक आसाती रेणो। कमजोरी मा छ जको विश्वासुलेने लारेर विश्वासुल हिम्मत देताणी, कमजोरी मा छ जको विश्वासुलेने बार लावणो, आत्मा मा रेवाळ कन केलेवाळ दुसरेउने मदद करन, कमजोरी वाळ आत्मा मा वदन आवजो बोजा पडनो कन पौलु केरो छे। असो सेवा करने दयार गुण रेणो, दयार गुण न रजो एकीन आपण मदद कर सकानी, सहायम असलज कर सकानी। विश्वासियों मा येसु प्रभुन छ जको मन रेणो। येसु प्रभु सेन सहायम किदो, आपती मा आद लिदो, वेला भावटी मांती छुड़ायो, रोगे दोके वाळेन आचो किदो। रोगे छ जको आदमीन आपण आचो कर सकानी, पण आचो करेवाळो डॉक्टर ढई लेजायन सहायम करनो। जेरो असो कांई पौलु केरो छे, एकीर बोजा एक पाडन सहायम करो। बोजा कतो एक वन पाडनो, न पाडेर बोजा सदा रछे। ये बोजा मा कतराई को तरीका नाळ नाळी छे। जेरो बोजा जको पाडनो, हनु पाडेर बोजा रछे। उजी थोड़ा सेक बोजा, एकीर वंगायन जको बोजा सदा रछे। हनु जेर बोजा जको पाडेर वंगायन जको बोजाने दूसर मदद करनो, सहायम करनो, जना जो आदमीरो बोजा होळी वछे। हनु संगमे मा, कटमाळे मा, समाज मा से भळन पाडेरो बोजा रछे। संगमे मा छ जको विश्वासुल से भळन पाडेरो बोजार कारणे अत पौलु लकरो छे। भाईबंदो, बोजा कतरा तरीका रछ जको आपणेन सेन सदा मालम। बोजा कन कजको सेन रछे, गोर गरीबेन रछे, साहुकारेन रछे, सेन बोजा कन कजको रछे, लपण सेने आचो जीव ताकत रेनी, सेन बोजा रतोई से वन पाड सकेनी। आपणे मा थोड़ा सेक रोग बीमारी ती रेवासु, सामळेनी जको, देख सकेनी जको, वाते कर सकेनी जको, चाल सकेनी जको, लकपड़ाई आयनी जको कतराई को छे। हनु आपणे मा कतराई को परक छे, कतरा परक रतोई सेन बोजा रछे। जेरवासु यो बोजाने कतो एकीर बोजाने एक पाडन सहायम करेवाळ वेन रेणो। ये धरतीर उंपरे आदमी वेन पैदा वे जको सेने बोजा कन कजको रछे। लपण से बोजा एकज तरीका ती रेनी। एक एकीने एक एक तरीका ती बोजा रछे। कना वतो आपण एकीर बोजाने एक पाडन सहायम कराचा को जनाज आपण क्रीस्तुर हकमेने नव सकरेचा कन अत अरत वछे। तो क्रीस्तुर हकमेने नव सकरोची कतो एकीर बोजाने एक पाडन सहायम कररेचा कन अरत। जनाज आपण देवेर विश्वासुल, देवेर बेटबेटा केरावाचा। आपती मा छ जेन आदलेन ढई करनो, वन वंगाव जित्रा मट्टुकु मदद करनो, सहायम करनो। गलतीर उतरम 6मो हस्सो 2मो हारी मा पौलु लकरो जको ई बोजा दी तरीका ती छे। एक, से भळन पाडेरो बोजा थोड़सेक रतो, दीमो दी दुसरे उती न कजो उंदेर वोज पाडेरो बोजा उजी थोड़सेक रछ कन पौलु भक्तिदार केरो छे। प्रेमेर भाईबंदो, पौलु अत लकरो जको बोजा भारी कन से भळन पाडनो कन ग्रीक वातेर वडिती अरत वछे। ये हारी मा छ जको बोजा कन कजको वातेने बारोस कन कछे। बारोस कतो तबजायरो कन अरत आवछे। कतो एक भाई तबजावतो, कसुरे मा पड़जावतो, गलती काम करतो, ओर कारण लारेर भाईबंद वन सहायम करनो, ओर कसुरे माइंती, ओर गलती माइंती, ओर कमजोरी माइंती बार आवजो वन सहायम करनो। ई तबजायरो कन कजको हर एक आदमी मा रछे। आदमी के माइंती तबगो को मालम करलेताणी वन सहायम करनो। आजकाल जगे मा आपण देखां तो आदमी आदमी मा शांति छेनी जुम बंचरे छे। शांति पायेर वासु आदमी कति कतिको जारो छे, कति कतिको फर्रो छे, आरो छे, लपण शांति लाभरो छ के? शांति लाभणो कतो येसु क्रिस्तु प्रभु ढै हर एक आदमी आवणो। जेर वासुज येसु प्रभु हनु केरो छे, बोजा पाड़ेन जारे जको जनसे मा ढै आवो, म तमेन शांति दुचु कन प्रेमेरो येसु सेन प्रेमाती बलारो छे। येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाडन आत्मार वडीती देवे मा छां कन केलेवाळ दुसरेउन मदद करनो, सहायम करनो, जनाज आदमी ओर बोजा माईती बार आताणी शांतिती रछे, शांतिन पावछे। आदमीर उंपरे कुणसीको एक बोजा छे, उ बाकीरो बोजा विये, वायानात्रारो बोजा विये, नौकरीरो बोजा विये, बेटी बेटा छेनी जको बोजा विये, रोग बीमारीरो बोजा विये, आदमीन कुणसीको एक बोजा वेला पाड़रो छे, कुणसीको एक बोजा सतारो छे। कुणसी आदमी सदा मन बोजा छेनी कन के सकेनी। कुणी केरो कतो उ लबारी कर्रो कन। हा पण जनाज केलेवासु सेती घणो शारे मा रेवाळेन ई बोजा घणो छे। जेर वासु आपण एकीरो बोजा एक पाड़न सहायम करेर आचो हेवान सिकलेणो। जनाज आपण येसुर हकमेन मानताणी चालरे छां कन रत आवछे। एक हप्ता एक सेवक ओ ढै देवेरी वाते सामळेन आरो जको आदमीन वाटेर वचला देखताणी सदा काई पचारना जुन डगरगो। जना ई आदमी ओ सेवकेर कारणे घणो सोच किदो, काई हमार सेवक माती वाते किदो कोनी जु देखताणी सदा देख न देख जुन डगरगो कन ओर मा कतराई को सोच करन लारेर दाड़े ओ सेवकेर घरेन जाताणी ई खबर पूछो। जना उ सेवक कछे, बापू, म काल कतराई को बोजाती रूं, कतराई को गबरारो तो, तू मन दिटो वीस लपण म तोन दिटो कोनी, मार मा बोजा रजेर वासे म केनी काई दिटो कोनी जुन रो। आजेर दाड़ो खबर आताणी माती कोजेर वासु रा संतोषम, मन पेड़ा सोच मत, तार उंपर मन काई रीस रोज छेनी, कन ओती को। जना वो दोई हाते मा हात भेळताणी खुशी किदे। प्रेमेर भाईबंदो, तमा मा कुणसी काई मांदो सोच रतो, वन जनार जनाज समोर करलेणो, एक वेन बंचणो, एकीन एक सहायम करलेणो, जनाज तमार वडीती प्रभु महिमा पावछे। विश्वासुलेर वच्चे रीस रोस कन्नाई सदा न रजो, आचो खुशी कन कजुक रेणो, एकीर बोजान एक पाड़न सहायम करेवाळ वेन रेणो, जनाज विश्वासीर वडीती प्रभु महिमा पावछे। वक्तेन अरथ करलेताणी आचो सोच करे लारज ई वचे, लपण पेड़ा सोच करे लारे, गलती सोच करे लारे बोजा घणो वचे। ये बोजाती आपणे मा दुख, भावटी, हाई, गबरावणी कन कजुक आव करछे। असो वक्ते पर आपण एकीर बोजान एक पाड़ताणी सहायम करनो, जनाज आपण आपणे मा छ जको बोजाने, दुखेन, हाईने दुसरेउन कांचा। आचो दोस्ती बोजा मा सहायम करछे। हनु आचो दोस्तीने आपण जरूर कमालेणो। एबु भक्तिदार वेला भावटी मा दुखे मा रजना एबुन समझायन आयने ओर दोस्ती तीनी येताणी आये। वो आताणी एबुन देखन एबुर साथ सात दाड़ ब्यासताणी एबुर बरोबर दुख पाये, झुरे, हाई किदे। लपण वो एबुन काई वास ई वेला भावटी आयो को, वना कारण काई छ को मालम करलेरो ओर दोस्ती ओर वंगायो कोनी जु, एबु किजोको पापेर कारणज अवड़ा मोटो सजा भावटी आपती आई कन गलती सोच किदे। एबुर भावटीन देखताणी एबुन समझारो छोड़ देन हिम्मत देरो भूल जाताणी एबुन उज्जी घणो भावटी तरे घाले। देवज ओर भक्तिर जीवनने परीक्षा करेर वासुज इसे भावटी तरे आवजुन किदो कन कजको सत्यने एबुर तिनी दोस्ती मालम करलिदे कोनी जु, एबुर बोजाने काई सदा अरथ न करले जु, वन सहायम न किदे जु, ओती छेटी वेगे। त्राज कोनी, हिम्मत देन समझायन आयजुको एबुर तिनी दोस्ती एबुर बोजाने उंदेर वातेवती उज्जी घणो किदे लपण कमती किदे कोनी। लागरो जुको अंगारेने वाळ सोपत वजु एबुर दुखेन ओर दोस्ती उज्जी घणो किदे, पण कमती किदे कोनी। असो अनुभव आपणेन सदा आव करछे। दुखे मा छ जको भाईबंधुने समझारो वासु जाताणी उंदेन समझारो छोड़ देन उंदेर दुखेने आपण वातेवती, नजरेती, कामेती उज्जी घणो करांचा। थोड़ोसेक आदमी वाते करतो धेर, दल कतरा दुखेती रतोई डगर जाव जुन लागू करछे। उज्जी थोड़ोसेक आदमी वाते करतो गाल पकड़न मारे जुन दुखे मा उज्जी घणो दुख लागू करछे। वक्तेन समोर अरथ करलेन जेर वासुज ई समस्या आव करछे। अतराज कोनी, देवेर वातेउन कळालेनी जको, देवेर आंगणे मा अरज करेनी जको एबुर तिनी दोस्ती सरीक आदमी आजकाल जगे मा कतराई को छे। एक एक हप्ता हापणे आव कर जको आदमीर वडीती शांति न पाव करांचा, दुखेन सदा पायरो वकत रछे। जेर वासुज येसु देवेन विश्वास करले जको हापण से सदा देवेर वातेर सत्येने प्रेम करेजोको हर एक एकीर बोजान एक पाडन सहायम करनो, मदद करनो, यावचो दल विश्वासीन रेणो। योबु ग्रंथ 2मो हासेमा योबुर तीनी दोस्ती दिकारे छे। इंदुर नाम हापण योबु ग्रंथेर ध्यानेमा सामळते आये। एलिफाज, बिल्दाद, जोफर, ये तीनी योबुर आपतीर काण सामळताणी ओती भळन दुख पायेने वन समझायेन जावणो कन सोच करेन उंदे उंदेर जागेने कामकाजेन छोड़ देन योबु भक्तिदारे ढें आये। वो योबु ढें आताणी घणमेसी हुब्रेन आंकी पाड़ेन दिटे जना वो योबु को कोनी को दिकायेन जूं देखताणी उंदेर लत्तान चीरलेन अस्माने साम उंदेर मातेर उंपर राख रेलडेताणी जोरतीन रोये। ओर दुख ओर बोजा अस्मान घणो र कन ग्रहण करताणी कुणी सदा ओती एक वात सदा ना किदे कोनी जूं रातन दिया सात दाड़ ओर साथ धूड़े पर बैठे। प्रेमेर भाईबंदो, योबुर दोस्तीदार छ जको योबुन देखताणी समझावणो कन घण दूर मलकेती आये जको तीनी दोस्ती योबुर दुखेन देखताणी कतराई को दुख पाये। योबु वळकाणी आयेनी जूं देखताणी दोस्तीदार भारी दुख पाये। योबु मोटो साहुकार, अनधान्य वाळो आदमी, योबुन हनु दुखेमा देखताणी ओर तीनी दोस्ती अफसोस वेगे। योबुर दोस्ती योबु ढें सात दाड़ रेताणी कांई वाते न कर जूं दुख पाये। ये सात दाड़ योबु ओरमा वु कतराई को हिम्मत पाई वे कांई को, कांई वासा कतो वोना प्रेम करे जको दोस्ती ओर साथ रेरो देखताणी। लपण सात दाड़ेर पछे ये दोस्तीदार वाते करेरो सरू किदे। वाते करन योबुर भक्तिने, विश्वासने, नियतेन अवमान किदे। योबु, तू भक्तिदारीने दिकारो नट्टम नकामेन छ कन के, कांई को उंपरे भक्तिदारीने दिकायो, तारमा कुणसको एक मोटो पाप गोक मेलुची कन वाते किदे। हनु योबुने समझारो छोड़ देन, योबुने भावटी घाले, तरे घाले। योबुर बोजाने ओर दोस्तीदार उंदेर वातेर उड़ती उजी घणो किदे लपण कमती किदे कोनी। योबु ग्रंथ 3मो हासेती 31मो हासे लगु योबुर दुखेर कारणे, योबु किजोको वातेर कारणे, ओर दोस्तीदार किजोको वातेर कारणे, ओ से खबरे ये हासेउमा लकान छे। योबुन आजोको दुखेर कारणे ओर तीनी दोस्ती कतराई को मोट मोट बोधा किदे, उंदेर मुंडेमा कांई वाते आवच को, ओज वाते किदे। स्वर्गलोकेमा देवेर खातर कांई वेन छ को, योबु ग्रहण कर सकेर वंगायनी जतरा दुखेमा योबु रे, योबुन कांई वेरो छ को, कांई वेन जारो छ को, केवाळो वचला आदमी अब आपणेन येसु प्रभु छ जूं जनार दाड़ूमा छेनी, अब आपणेन देवेर वाते छे। लपण अबे आपणेन मालम वेन छे जतरा देवेर वाते जना योबुन मालम वेन छेनी। 1 तिमोतीर उतरम 2मो हासो 5मो हारी, देव एकज, देवेनन नरेउनन भेळेवाळो वचला सदा एकज, उज येसु क्रिस्तु कन गजुग नर। प्रेमेर भाईबंदो, कतरा वेला गोसा आपती योबुन आयो तोई, जनार वक्तेमा कुणी सदा वचला न र तोई, योबु देवेमा काटो भक्तिती डरेती रेताणी चालो जको विश्वासीदार देवेर उंपर आधार पड़न से सदा वर्सलिदो। हनु वर्सलेन आचो हेवाने आपणेन सेन सदा दिकाळो। जनार दाड़ूमा अब लकान छ जको देवेर वातेर नई छेनी, अब आपणेन वचला आदमी येसु प्रभु कन गजुग नर छे। येसुन आपण से बोजाने आचो मालम करेवासु ये दाड़ूमा आपणेन देवेर वाते भरपूर वेन लकान छे। आजेर दाड़ूमा लाभरी छे। जेरवासु आपण उज्जी घणो देवेर भक्तिमा, ओपक्यामा, प्रेमामा, विश्वासेमा, भरोसाती रेणो। योबुर कारण देव आचो गवाही बोलो। हनुज आपण कारण सदा देव आचो गवाही बोलनो कतो योबुर नई हर एक बोजाने ओपक्याती खेवणो। योबुर जमी जाग, गावड़ी गोदा, बेटी बेटा, एकज दाड़ ओर आंकीर मुणागे नरजु नास वेगो। जना योबु कांई किदो को मालम के? योबु ग्रंथ 1मो हस्सो 20मो हारीती 22मो हारीउमा लकान छे। जना योबु ओर उंपरेर लत्ता चीरलेन, मातेर लटा कोतरालेन, जमीर उंपर उंदो पड़न, नमस्कार करन, हनु को, म मार याडीर पेटे माईती बरीबाता वेन आयो, फरहाटो बरीबाता वेन वत डगर जाऊं छूं। यहोवा देव दिनो, यहोवा देव लेलदो, यहोवा देवेर नामेने स्तुति विये। मार प्रेमेर भाईबंदो, हनु आपण किया के, हनु केरो आपणो वंगावच के? हनु केणो कतो आपणे मा योबुन छ जको मोटो विश्वास, भक्तिरो जीवणो रेणो। ये खबरेउमा कुणसी माई तोई योबु कुणसी पाप किदो कोनी, देव अन्यायम किदो कन को कोनी। भाईबंदो, योबुर आचो भक्तिरो जीवणने अत आपण देखेवासु, योबुन समझान आयजको ओर दोस्तीर वडिती उज्जी घणो दुख आयो पण ओर बोजा माईती हटायो कोनी, कुणी सदा हटायो कोनी। योबु ग्रंथ 16मो हस्सो 2मो हारी, तम से दुकेनज करताल पण हिमतेन करता कोनी कन येबू ओर दोस्तीर काण को। विश्वासुल छां जको आपण एकीर बोजान एक पाडन सहायम करनो कन देवेर वात केरी छे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन छ जको विश्वासुल भक्तिदार मोशार धर्मशास्त्रमेर हेटे छेनी पण येसुर नियमेर हेटे छे। येसुर नियम कतो प्रेमेर नियमज। एकीर बोजान एक पाडेर लारे क्रिस्तुर प्रेमाने आपण वेंटलिदो जको वांचां, जनाज आपण येसु प्रभुर प्रेमाने आपण जीवनेमा रुजु कर सकांचां। गलतीर उतरम 6मो हस्सो 3मो हारी। कुणिती एक ओढाई कांई न र जना ऊ म कांई वेन छुं को कन केलतो ऊ अक्कली छेनी इंजरने चालरो छे। प्रेमेर भाई बंधो, येसु देवेमा विश्वास रकाडन छ जको से सदा उंदेर कास खातरेर ने कोनी पण देवेर खातरेने पूरो करेवाळ वेन रेणो। वोन वो उंच करलेवाळो हलको वेजावछे। वोन बूज हलको करलेवाळो उंच वछे। आदमी वोन कन्ना कत्ते उंच करनो को, उंच रकाडनो को, ऊ खबर देवेन पक्कोई मालम। राजुने ताकता चढ़ायवाळो प्रभुज, ताकता वतारवाळो सदा प्रभुज। जेर वासुज, जेर जकोज, ओर काण ऊ समोर सोच करनो, न तो अक्कल छेनी इंजरने वेजार वकत आवच कन पौलु भक्तिदार गलती विश्वासुलेन दलकाररो छे। हनु छ जको सैतानेर वडीती ढोकामा पड़जारो वछे। दुसरेर बोजाउने आपण सदा पाडन सहायम करेवाळ वेन रेणो। ओर काण ऊ समोर सोच करेनी जको दुसरेर बोजान पाडन सहायम कर सकेनी। रोमार उतरम 12मो हस्सो 3मो हारी। ओर बूज केलेर जेती जादा न केला जो देव एकीन हासो पाडन दिनो जे विश्वासेर मापेर नई वाचो अक्कलदार नई रेणो कन वोन बूज केलनो कन देव मन दिनो जे कृपान पकडन तमामा छ जे सेन केरो छुं। मार प्रेमेर भाई बंधो, पौलु भक्तिदार केरो जको ये वातीउन आचो सामळे के विश्वासुल छ जको सेर जीवनेमा रेणो जको चाल आचो हेवा ई। जेर वासु पौलु रोमीलेन लको जको खबरेर वडीती आजेर दाड़ो ये वातेर वडीती मालम कररो छे। थोड़सेक आदमी उंदेर काण वोज घणो केव करे छे पण सासी देखां तो वोत कांई सदा रेनी। हनु वाते करेवाळ उंदिन वोज ढोको देले छे। जेर वासु विश्वासुल छ जको से सदा जेर जकोज देवेर वातेर नई आपण बंचरे चां के कोनी को देवेर वात कनको जको अरसेर मुणागे हुबरे ताणी कांई कसूर रतो वोन समोर करलेणो, न तो भावटीमा पड़ेर छे। याकोबेर उतरम 1मो हस्सो 22मो हारीती 24मो हारी ताणो। देवेर वातेउन सामळेरोज धेर कन न केलणो, ओर वातेउर नई चाल सकणो। कसन कतो कुणिती वातेउन सामळन ओर नई न चालतो वारसीमा ऊ छ जु ओर मुंडो देखेवाळो आदमीर नई रछे। वारसीमा एक हप्ता देखन फर जान ऊ कसिको छ को जनाज भूल जावछे। मार प्रेमेर भाई बंधो, देवेर वातेउन सामळन वो वातेउर नई न बंचां तो कांई फायदो रेनी। ये मार वातेउन सामळन उंदेर नई करेवाळो भाटार उंपर ओर घर बांधली जको अक्कलदार नई छ कन येसु प्रभु केन छे। आपण विश्वासमेर जीवनेमा देवेर वातेन आचो दलेती अंगीकार करलेन रेणो। हनु करलेरो कतराई को फायदो छे, न तो सैतान घालो जको डरेती ढोकामा पड़जारो छे। देवेर नंजरेमा देवेन खातर आव जको आचो जीवणो बंचेर वासु देवेर वातेर वजाळीमा आपण जीवणेने जन्नार जन्नाज, जे दाड़ेर जे दाड़ज आचो परकान देखलेणो। देवेन खातर आव जको जीवणो आपण बंचते रेणो। प्रेमेर भाई बंधो, देवेर वातेउने सामळ जको तम से सदा देवेर वातेउने पूरो दलेती अंगीकार करलेन देवेर खातर आव जु बंचने देवेती एक करार करलो। प्रभु डई आताणी आचो जीवणो बंचना सरू करो। जना प्रभु तमेन सहायम करन तमार हर एक बोजान वतारताणी शांति समाधान दछे। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़े लारे आत्मारो जीवणो आचो वदन प्रभुन महिमाव जको जीवणो बंचु करछे। ई जीवणो येसु प्रभुमा विश्वास रकाड़े लारज हर एक आदमीन लाभरो छे। मार प्रेमेर भाई बंधो, येसु प्रभु देरो जको आचो जीवणो तू चावणो कन आशा करस तो आजेर दाड़ोज ये वक्ते परज येसु प्रभुन तारो देव कन अंगीकार करले। जना प्रभु तार दलेमा आवछे, तार दलेमा येसु प्रभु आयरोज ढीलो, जनाती तार जीवणो आच वाटेमा चालछे, भक्तिरो जीवणो सरू वछे, जनाज तू प्रभु दो जको भरपूरो शांतिने समाधानने पाईची। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।